सर्वांकही नमस्कारो. ह्यांची महिनो 7 तारीख देखून 15 दिवस पर्यंत आमगेले नादब्रह्म क्षेत्र म्हणटाचे असल एक पंढरापूर क्षेत्रांतू आमगेले काशी मठाधीश श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामी एक कॅम्प जाताच. तशीच ते एक भजना सप्ताह कार्यक्रम वरेन चलताच. हे एक कार्यक्रम श्री सुकृतींद्र स्वामी सेवा प्रतिष्ठान म्हणले एक हाजी दोकून घेऊन चलताच. तसे हे कार्यक्रम जातना हंतू अनेक कार्यक्रम आणि पुरा विशेष जावन चलचार आसा. ताका पूर्वभावी जावन तयारी एकीतले स्वयंसेवक तशी तई आशिल्ले एक भजना सप्ताह कार्यक्रम आणि दिंडी कार्यक्रम आणि विंगडीतल्या कार्यक्रमाक आमगेले स्वयंसेवक विंगड कडे दोकून घेऊन येता आसाची. तंते विशेष जावन उडपी जिल्ह्याचे नाना भाग दोकून घेऊन स्वयंसेवकांनी सकड मेळता आसाची. तशी आजी आमगेले स्वाम्याल की देवाल की एक दयेन अनेक सामान्य देखून अतिसामान्य आमगेल समाज बांधवाक समेत एक संस्थान सेवा करचे एक विशेष अवकाश श्री सुकृतींद्र स्वामी सेवा प्रतिष्ठान आजी आमकां अवकाश करून दिता आसा. तशीच हरिद्वारान जाल्लें विश्व सारस्वत फेडरेशनाचे एक बृहत GSB सम्मेलन हंते जाल्यार एक सारस्वत सम्मेलन हंते जाल्यार विशेष अवकाश दिवन घेवन उडपी भागाचे अनेक स्वयंसेवकांनी भाग घेतिल्लो आसा आणि त्या कार्यक्रम अत्यंत यशस्वी जावन चल्लेलो आसा. तशीच ह्या वेळा जावता तसले एक पंढरापुराचे हे एक कार्यक्रम अत्यंत यशस्वी जावन जावका सकड भजकवृंदांनी हे कार्यक्रमात भागी जावचार आसाची. तशी अनेक स्वयंसेवकांनी हंत भागी घेवन एक कार्यक्रम अत्यंत यशस्वी अभूतपूर्व जावन हे एक कार्यक्रम चलचे तशी जावका. तशीच सकडाने हंत विशेष जावन हंत भागी जावन घेवन चंदायरी चोलोवन दिवका म्हण सांगून घेवन सकडा लागी विनंती करता.